हाणे जेके सिंध पुलिस कॉन्स्टेबल आहे इंटरव्यू जारी कंदा त उन्हनि में मां तव्हांखे थोरो स्टेजिस ॿुधाए छॾियां ऐं इंटरव्यू पेटर्न पोइ तव्हां जेका आहे आरामु आराम सां उहा तव्हां प्रिपरेशन स्टार्ट करे छॾियो छाकाणि त जेको आहे इंटरव्यू जेको आहे टाइम टेकिंग आहे तंहिं करे जेको आहे तव्हांखे थोरो घणो टाइम लॻंदो ठीकु आहे हाणे अचूं स्टेजिस ते स्टेजिस जेके आहिनि उहे तव्हांखे ख़बर आहिनि ऑलरेडी त पहिरियां छा थींदो आहे फिज़िकल टेस्ट फिज़िकल में तव्हांजी रनिंग ऐं चेस जी मेजरमेंट ईंदी आहे रिटन टेस्ट जेको तव्हांजो हंड्रेड एमसी क्यू जो हूंदो आहे ठीकु आहे ऐं जेको तव्हांजी जेका छा हूंदी आहे उन में सब्जेक्ट जेके हूंदा आहिनि पंज इंग्लिश थी वियो मदर टंग थी वियो मैथमैटिक्स थी वियो जनरल अवेयरनेस थी वई जनरल अवेयरनेस ऐं आई क्यू ठीकु आहे इहा जेका आई बी ए वारनि रखियो आहे उहो फोर्टी ते पास कयो आहे ठीकु आहे उनखां पोइ जेका थर्ड आहे उहा तव्हांजी आहे इंटरव्यू इंटरव्यू जी जेका पॉलिसी आहे उहा तव्हांजी जेका आहे फिफ्टी परसेंट आहे ठीकु फिफ्टी में तव्हांजा जेके ए से अची वञनि था उहे ट्वैंटी ठीकु ट्वैंटी में छा جو तव्हांजो हिकिड़ो सिंधी या उर्दू ॿियो جو अची वञे थो इंग्लिश जो इंग्लिश एसे ठीकु ॿियो जेको 30 थर्टी जेको तव्हांजो निकिरे थो उहो तव्हांजो अपीरियंस थिए अपीरियंस ड्रेसिंग कीअं था कयो फिज़िकल जेस्टर जेके आहिनि तव्हांजा नॉलेज बेस हूंदी आहे इहे टीहनि में इहे इंक्लूड आहिनि ठीकु आहे नॉलेज बेस में, में तव्हां खां पुछी सघनि नॉलेज तव्हांजी केतिरी आहे

पोइ उनमें छा आहे उनखे तव्हांजो पंद्रहं मास्स ॾींदा आहिनि ठीकु आहे पोइ हाणे अचूं था इंटरव्यू पेटर्न ते ठीकु आहे त इंटरव्यू जी तयारी कीअं कजे फस्ट जेको आहे उहो तव्हांजो एसे आहे हाणे एसे लाइ छा कयूं एसे लाइ तव्हां जेके आहिनि तव्हां बुक्स पढ़ो सिंध जा बुक्स पढ़ो ठीकु आहे उन्हनि मां छा कयो तव्हां जेके आहिनि डेली बेस ते रीड कयो कर। रीड करण खां पोइ जेका आहे उन तव्हां समरी कयो टॉपिक्स जी समरी कयो समरीकर खां पोइ तव्हांखे जेके हूंदा नी कुझु जेके आहिनि तव्हांखे वर्ड्स मिलंदा हुतां समरीकर ठीकु आहे डिफरेंट टॉपिक्स ते थींदो छा आहे तव्हांखे एसे में छा हूंदो आहे तव्हांखे टॉपिक न ॿुधाईंदा त पा तव्हां क़ाइदे अदम ते लिखो आलामा इक़बाल ते लिखो ईअं न थींदो तव्हांखे छा हूंदो परचियूं ॾींदा ईअं बि थी सघे थो परचियूं ॾींदा पंज छह ठीकु उन्हनि में चवंदा हिकिड़ी तव्हां पिक कयो त उन पर्ची ते टॉपिक लिखियलु हूंदो उन टॉपिक ते तव्हांखे लिखणो पवंदो ठीकु ईअं बि थी सघे थो या तव्हांखे हिकिड़ो पेज ॾींदा जंहिं पंज छह एसेस हूंदा उनमें तव्हांखे चवंदा इन्हनि मां हिकिड़ो कयो इहो थी सघे थो ठीकु आहे तंहिं इन जे लाइ स्किल जेको आहे डेली बेस ते रीड कयो रीड करण समरी पंहिंजे लफ़्ज़नि में लिखो ठीकु इहो थी वियो एसे जो हा एसे एसे खां पोइ जेको रूम में एंटर थींदा रूम में एंटर थियण खां पोइ तव्हांखां वायवा उनमें तव्हांजो जेको इम्पोटेंट आहे इंट्रोडक्शन पंहिंजो अचे उनमें एजुकेशन त एजुकेशन किथां कई उहो तव्हांजो इंट्रोडक्शन ठहियलु हुजे तव्हां एजुकेशन हितां आहे मां मेट्रिक हितां कई इंटर हितां कई ठीकु आहे डिग्री आहे तव्हां बैचलर उहा हितां कई ठीकु इहा एजुकेशन थी वई पोइ तव्हांजो ईअं पुछंदा आहिनि फैमिली जो बैकग्राउंड ॿुधायो या फैमिली खे सिबलिंग्स ॿुधायो केतिरा अथव ठीकु आहे इहे बि क्वेशन करे सघंदा तंहिं करे जेको एंट्रो तव्हां सुठे नमूने सां प्रिपेयर कयो ठीकु हाणे टियों जेको आहे उहो तव्हां खां जनरल नॉलेज जा क्वेशन ज़रूरु कंदा जनरल नॉलेज में जेके तव्हांखां कैपिटल करंसी पुछी सघंदा इम्पोटेंट कैपिटल करंसी ॿियो जियोग्राफी ॾे जियोग्राफी जीअं माउंटेन थी वियो इहो वल्ड ते बि पुछी सघंदा पाकिस्तान जे बारे में पुछी सघंदा ठीकु टियों जेको आहे सिंध प्रोविंस इस्लामिक स्टडी जी, जी जी इसलामिकी कल पे कलमो टों कलमो चौथों कलमों तक पुछी था फर्स्ट स्लेव फर्स्ट स्लेव पुछी था फर्स्ट जो तवज इस्लाम कबूल कें क्वेश्चन पुछी था जनरल जनरल इस्लामिया ठीक या या त पाकिस्तान की जनरल नॉलेज जी त पाकिस्तान जो फ्लैग के बारे में पुछन पाकिस्तान के नेशनल सिंबल्स के बारे में पुछन ठीक है ये जनरल क्वेश्चन ॿियो तव्हां खां बेसिक करंट अफेयर बि पुछी सघनि था जीअं करंट पी एम ॿुधायो करंट गवर्नर ॿुधायो करंट गवर्नर सिंध जो ॿुधायो पंजाब जो ॿुधायो बलोचिस्तान जो ॿुधायो केपी के जो ॿुधायो ठीकु त इहे बि कुझु करे सघनि था ऐं चोथों जेको इम्पोटेंट आहे उहो तव्हांजा एमसी क्यूज़ मां हिते लिखिया आहिनि पर हिते जेका इनफॉर्मेशन रिलेटेड टो पुलिस ठीकु आहे इन्फॉर्मेशन रिलेटेड टू पुलिस जीअं हाणे मां चयो फॉर एक्ज़ाम्पल पुलिस रैंक जे बारे में थोरो घणो तव्हां ॾिसी छॾियो हाणे उहो मां तव्हांखे ॾेखारियां थो हाणे हीअ जेका आहे तव्हांजे लाइ स्लाइट तमामु इम्पोटेंट आहे तंहिं करे हीअ जेका आहे तव्हां नोट्स प्रिपेयर करे छॾियो इंटरव्यू लाइ त इन में जेको पुलिस फो पुलिस फॉर फु... रैंक इन पाकिस्तान ठीकु आहे तव्हां पुछे त पहिरीं जेका रैंक हूंदी आहे उहा कहिड़ी हूंदी आहे उहा तव्हांजी कॉन्स्टेबल पोइ तव्हांजी हेड कॉन्स्टेबल असिस्टेंट सब इंस्पेक्टर हाणे कॉन्स्टेबल खे छा चवंदा आहिनि उनखे चवंदा आहिनि पीसी पुलिस कॉन्स्टेबल ठीकु आहे हेड कॉन्स्टेबल खे एच सी ठीकु आहे असिस्टेंट सब इंस्पेक्टर खे एस आई सब इंस्पेक्टर एस आई इंस्पेक्टर इंस्पेक्टर ऑफ पुलिस आई पी हाणे इंस्पेक्टर ऑफ पुलिस खां पोइ तव्हांजो जेको थिए थो उहो तव्हांजो असिस्टेंट सुप्रीडंट पुलिस जंहिंखे ए एस पी चवंदाऊं या तव्हांजो डेप्यूटी सुपरिंडेंट पुलिस जंहिंखे डी एस पी चवंदा आहियूं ठीकु आहे टियों जेको आहे उहो पुलिस एस पी सीनियर सुपरिडेंट पुलिस SSP ডেপুটি ইন্সপেক্টর জেনারেল DIG ঠিক আছে অ্যাডিশনাল ইন্সপেক্টর অফ জেনারেল জেনকে AIG চওয়না বা অ্যাডিশনাল AIGP চওয়না ঠিক আছে অন কা পো ইন্সপেক্টর জেনারেল হি লাস্ট র্যাঙ্ক কেড়িয়া ইন্সপেক্টর জি কো AIG জেনকে চওয়না বা AIGP ঠিক আছে ইন্সপেক্টর জেনারেল অফ পুলিশ ঠিক আছে ইয়া জি র্যাঙ্কস तमाम ইম্পর্টেন্ট আইন তা কা কোশ্চেন জি গইন ইন র্যাঙ্কস মা পুচি সকেন দা या इहे डायरेक्ट पुछनि या तव्हांखां शार्ट फार्म बि पुछंदा आहिनि त ए एस आई जो शार्ट फार्म जेको आहे उहो छाजे बराबरि आहे उहो छाजे बराबरि आहे तव्हांजो असिस्टेंट सब इंस्पेक्टर या आई जी बि पुछनि त आई जी बि छाजे बराबरि आहे त उहो इंस्पेक्टर जनरल ऑफ पुलिस ठीकु आहे जी तंहिं जी करे इहे जेके शार्ट्स फार्म आहिनि इहे बि तव्हां जेके आहिनि लि नोट डाउन करे छॾियो शार्ट फार्म बि पुछी सघंदा या तव्हां खां रैंक्स पुॼी सघंदा हाणे इहे ٹھیک ہے ہی جکا ہے سلائیڈ تمام امپورٹنٹ ہو تے کرے ہی تا نوٹ ڈاؤن کرے شریو ہن لیکچر کے ختم کو دا ودی کو کوشن ہو جائے تا کمنٹ میں پوچھ سکو دا ہن جکی سندھ یونیورسٹی دی انٹری ٹیسٹ لائ پریپریشن لائ پریشان ہیں کی پریپریشن کرے تو انہن دے لائے اسا نوٹس جیہے ہیں پریپئر کریا ٹھیک ہے تو انہن میرے کوتا جو کمپلیٹ پی ڈی ایف ہے جینک بھی کبھی یہ واٹس ایپ تا کے نمبر شو تھین ہو دو اسکرین سے انہاں سان کانٹیکٹ دو او ودی تا کے چارج ہو دیندو